हेल्थ सेक्टर, हेल्थ सर्व्हिसेस. सभापती महोदय, भलायकी सेवे खातीर 857 कोटी रुपयाची तरतूद केल्या. सभापती महोदय, AI तंत्रज्ञान वापरून अर्ली डिटेक्शन ऑफ द लंग कॅन्सर हो उपक्रम राज्यभर चलयतले. भलायकी खात्यातले वेगवेगळे प्रकल्प जसे स्टेमी ऑफ द कार्डियाक केअर आणि स्वस्थ महिला स्वस्थ गोंय प्रकल्पाचो विस्तार राज्यातल्या चडांत चड केंद्रात करतले. सभापती महोदय, ही कामां 25-26 वर्सां पुराय जातली. 17 कोटी रुपया सांगे PHC, 9 कोटी रुपया कुळेचे RMD, 54 कोटी रुपया पेडणेचे CHC, पर्वरी, बेतकी, बाणावले, कुंकळे, मुरगांव आणि मडकय हांगासल्या PHC पुनर्विकासाचे काम फुडल्या आर्थीक वर्सा सावन सुरू जातले. तशेंच पणजी शहरातल्या भलायकी केंद्राची उदरगत आणि रिवणाचे RMD बांदप ही कामां सुरू करतले. ह्या सगळ्या कामां खातीर एकूण भांडवली खर्च 61 कोटी रुपयाची पुरवण भलायकी खात्याक केल्या. सभापती महोदय, कॅन्सर, डायबेटीस आणि कार्डिओवॅस्क्युलर आदी रोगाक प्रभावित करपी लायफस्टायल आणि एन्व्हायरमेंटल फॅक्टर वळखुपा खातीर वेगवेगळ्या नामनेच्या वैजकीय संस्थांच्या पालवान लॉन्जिट्युडिनल कोहोर्ट रिसर्च स्टडी करपा खातीर 2 कोटी रुपयाची तरतूद करता. With the assistance from the central government, the Ayush Hospital at Dhargale and Ayush Wellness Center at Raibadra have been made fully operational with Ayurvedic, Homeopathic, Unani, Siddha. These techniques also being started for the first time in the health center across the state of the Goa. Speaker sir, the emergency and the trauma care will be strengthened by procuring additional 108 ambulances to save the lives of the patients during the critical golden hour. Speaker sir, as declared by the Union Finance Minister in her budget speech, I propose to establish the daycare center in both the district hospital. I also propose to upgrade the manpower and facilities of the Chikalim, Fonda, Kankona hospitals, and especially the provision of ₹5 crores each has been made for the upgradation of both the district hospital in state separate heads. Goa Medical College. सभापती महोदय, गोवा वैद्यकीय महाविद्यालयात 993 कोटीची तरतूद केल्या. काणकोणा, कुडचडे आणि पेडणे हांगासर सॅटेलायट OPD ऑफ GMC स्थापन करतले. गोवा वैद्यकीय महाविद्यालयाचेर भार उणो करपा खातीर टेलिमेडिसिन चालना दितले. सभापती महोदय, माझ्या सरकारान गोवा वैद्यकीय महाविद्यालयात MBBSच्या विद्यार्थ्यां खातीर नवे बॉयज हॉस्टेल बांदपाचो प्रस्ताव मांडटा. आर्थीक वर्सा 25-26 ह्या वर्सा सावन MBBS 20 सुपर स्पेशालिटी 5 जाल्यार नव्या पोस्ट ग्रॅज्युएशन अभ्यासक्रमाचे 2 जागे वाडटले. सभापती महोदय, माझ्या सरकारान टाटा मेमोरियलच्या सल्ल्यान फास्ट ट्रॅक तत्वाचेर नवे राज्य कॅन्सर इन्स्टिट्यूट बांदपाक सुरवात केल्या आणि त्याचो अंदाजे खर्च 217 कोटी रुपया इतलो आसा. नवे लेक्चर हॉल संकुलातच उक्तावण 25-26 ह्या वर्सा 40 कोटी रुपया करून जातले. त्याच प्रमाण GMC नव्या बिल्डिंग ब्लॉकाचे काम रोखडेच आमी सुरवात करतले. 125 कोटी रुपया खर्च करून अलायड हेल्थ सायन्स कॉलेज आणि 200 विद्यार्थ्यां खातीर हॉस्टेल आणि गोवा वैद्यकीय महाविद्यालयाच्या प्रस्तावित अनुदानित ब्लड बँकचे बांदकाम 25-26 ह्या आर्थीक वर्सा सावन सुरू जातले. पिडियाट्रिक न्यूनेटल केअर युनिट, ऑर्गन ट्रान्सप्लांट सेंटर अँड कार्डियक डिपार्टमेंट अपग्रेड आणि घटमूट करतले. गोवा वैद्यकीय महाविद्यालयान 120 खाटीचे चेस्ट आणि TB हॉस्पिटल ब्लॉक, 100 खाटीचे क्रिटिकल केअर हॉस्पिटल, सेंटर ऑफ एक्सलन्स इन एंडोस्कोपिक स्कल सर्जरी स्थापन करता आणि हॉस्पिटल मॅनेजमेंट इन्फॉर्मेशन सिस्टम चालीक लावप ही सगळी कामां येता त्या आर्थीक वर्सा सुरू जातली. ह्या कामां खातीर गोवा वैद्यकीय महाविद्यालयाक 130 कोटी रुपयाची तरतूद केल्या. इन्स्टिट्यूट ऑफ सायकॅट्रिक अँड ह्युमन बिहेवियर. सभापती महोदय, IPHB 80 कोटी रुपयाची तजवीज केल्या आणि IPHBतल्या OPD आणि प्रशासन विभागाच्या विस्ताराचे काम 25-26 ह्या वर्सा सावन सुरू जातले आणि ताच्या खातीर 13 कोटी रुपयाचे भांडवल खर्चाची तजवीज केल्या. डेंटल कॉलेज. सभापती महोदय, दंत वैद्यकीय महाविद्यालयातल्यान 79 कोटीची तरतूद केल्या. लोकांचे वाडटे मागणेक लागून महाविद्यालयाक नवीन यंत्रणा आणि उपकरणांक सयत घटमूट करतले. 8 कोटी रुपया खर्च करून फेज 1 इमारतीच्या दुरुस्तीचे काम तशेंच पदव्युत्तर विद्यार्थ्यांचे खातीर 15 कोटी रुपयाची खर्चून हॉस्टेल बांदकामाचे काम 2025 मेरेन पुराय जातले. सभापती महोदय, ह्या महाविद्यालयान भुरग्यांच्या इंटरसिटीचो स्टायफंड वाडून एप्रिल 2025 सावन म्हयन्याक 30,000 रुपया करतले. फूड अँड ड्रग ॲडमिनिस्ट्रेशन.
सभापती महोदय, अन्न आणि वखता खात्याक 27 कोटी रुपयाची तजवीज केल्या. FDA लॅबोरेटरीचा खातीर लागपी गॅस क्रोमॅटोग्राफी आणि इन्फ्रारेड फोटोमीटरची उच्च दर्जाची उपकरणां विकत घेवपा खातीर 2.5 कोटी रुपयाची तजवीज केल्या. ट्रेडिशनल फार्मासी वेवसायिकांच्या हिताचे रक्षण करपाची वेवस्थाय चालीक लावपाचे हांव जाहीर करतां. Strict enforcement of the food regulation will be carried out and no restaurant or gadas will be allowed to operate without FDA license, which will ensure the food safety of the public as well as of the tourists visiting Goa. Also, the laboratories will be set up at a district level to check the food samples on a regular basis.